गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सब कोई के राधे राधे। आजकल ई धर्म चर्चा में जितना भी सनातन आदिवासी भाई बहन मने या माए मने, दादा मने, काका मने और मुके यूट्यूब कर माध्यम से जे मने रोज दिन देखत हैं, से मके मोर तरफ से सब कोई के राधे राधे। आज की धर्म चर्चा में एगो नौतुन एक विषय के लेके आलोचना आरंभ करे जाती। कौन सा? जेठ महीना कर शुक्ला पक्ष दशमी तिथि, अर्थात 24/6/2026 जे तारीख आहे, इकर के दशहरा गंगा कह के भी जाने या गंगा दशहरा कह के भी मनाल जाए। तो ई दिन काले इतना प्रसिद्ध बा, फेमस? ई दिन में कौन ऐसा घटना घट रहा, आज सीखे जाने करे लगिन। आज हमें ई धर्म चर्चा में आलोचना कर विषय है। ई जे जेठ महीना का शुक्ला पक्ष कर दशमी तिथि, अर्थात गंगा दशहरा, यह गंगा दशहरा कर यह तिथि में दिन मां गंगा राजा भगीरथी घोर तपस्या करलक का अपने का पूर्वज मकर उद्धार कर लगी। अपने मकर पूर्वज कर उद्धार कर लगी, मां गंगा के तपस्या करके प्रसन्न करवाला, जते तो गो स्वर्ग लोक से पृथ्वी लोक या अर्थात धरातल में आवे और तोर पानी जेघने मकर ऊपरे से जाई, से घने मोर पीढ़ी मने, आगे कर पूर्वज मने जे मने रहला, से मकर सबकर उद्धार हुई। यह कही के समाज कर कल्याण कर लगिन राजा भगीरथ कठोर तप कर रहलक और यह तप में प्रसन्न होई के माँ गंगा स्वर्ग से धरातल में आवे कर लगिन राजी होला। पर स्वर्ग और धरातल कर बीच में बहुत बड़का एगो गेट बा, एगो फाका जगह, जिकर में गंगा कर जे धारा कर जे स्रोत कर जे गति आहे, से के केहार धार के रखे सकी होले। गंगा स्वर्ग से गंगा यदि सीधा गिरी होले, पृथ्वी नष्ट भी हो जा सके। तो यहे ले भगवान शिव जगे गंगा और राजा भगीरथी दोनों जन गलाए और प्रार्थना कर लाए जे भगवान, तोय गो मोर ई धारा के तोर आशीर्वाद से जते मोय गो स्वर्ग लोक से ली के धरातल में अर्थात पृथ्वी में जाबू, से कर लगी एगो व्यवस्था का। यह बात सुन के सेखने भगवान शिव, भगवान भोले बाबा सेखने गंगा जी के का करलक? अपन जटा में समाहित करके धरातल और पृथ्वी में अनलक और सेहे घने यह पानी जे घने उकर राजा भगीरथ कर जे पूर्वज मने जहां समाहित हुई रहला, सेहा गेलाक और उमकर मोक्ष दान करलक और उमकर मुक्ति पालाय। तो आइजे कर यह तिथि, कौन सा तिथि? एखान अंग्रेजी कैलेंडर कर हिसाब से 24/6/2026, जेठ महीना कर शुक्ल पक्ष दशमी तिथि कर जे दिन आहे, सेगो बहुत हर्षो उल्लास से हर साल हम सनातन हिंदू धर्म में काशी, हरिद्वार, ऋषिकेश में गंगा नदी में डुबकी लगाए जाए और यहाँ बहुत ही सुंदर से, बहुत ही हर्षोल्लास से ई उत्सव के मनाल जाए। जेठ महीना कर शुक्ला पक्ष दशमी तिथि का तीन और एक नाम है के गंगा दशहरा या दशहरा गंगा कह के बुलाए बा के कहाल जाए। तो ई दशहरा, गंगा दशहरा कर दिन में मान्यता आहे जे बिहान घने जाए के गंगा जी में हमिन के डुबकी लगाए लगी और सांझ घने दीप दान करे के लगी। मुख्य तरह से गंगा जी का आरती कर, दर्शन कर अवश्य सब कोई के करे कर दरकार आहे। यह कही के हमिन कर गुरु मन बता है। तो आज कर दिन में हमिन के गंगा में जाए के डुबकी लगाए लगी होने से हमिन कर जे 10 प्रकार कर जे पाप है से गो दूर हो जाए। ये 10 प्रकार पाप में कौन कौन पाप है? कायिक, वाचिक और मानसिक पाप से हमीमन निस्तार पावे कर सको। एक बार यदि कोई भी ई गंगा माय का नाम स्मरण करके यदि कोई भी मन से निष्काम से गंगा जी में डुबकी लगाता है, तो सेकर मन से ई 10 प्रकार कर जे पाप आहे सेगो मुक्ति हुई। और ई गंगा दशहरा कर दिन में हमीन के दीप दान करे कर उचित आहे और सांझ घने गंगा आरती के हमी के दर्शन करे कर अवश्य दरकार आहे। पर विषय होला एखान हमनी कर 22 तारीख से लेके 26 तारीख तलक जे धरती छुआ चलो थे, तो ई धरती छुआ में कहाल है जे नदी में स्नान कराल नहीं जाए, मतलब अर्थात नदी में डुबकी लगाल नहीं जाए। तो इकर में हले कैसे करके करो? एखान हमिन कर धरती छुआ चलो थे, तो ई धरती छुआ इस साल 2026 कर धरती छुआ अम्बाबोची बहुत महत्वपूर्ण है। प्रत्येक दिन एगो न एगो जयंती नहीं तो उत्सव ली के दिन चलो थे। 4 दिन में चारों दिन 24/6/2026 ई दिन गो गंगा दशहरा कह के हकाल जाए। पर एखान जेहेतु धरती छुआ चलो थे, तो हमिन के नदी में प्रवेश करे के नखे, पर नदी में हमिन के डुबकी लगाए के नखे। तो हमिन के का करे के लगी? हमिन के खान करे के लगी, प्रत्येक सनातन घर में तनको न तनको थोड़ा सा भी गंगा जल रहेल दी। तो ये घामी जे घने अपन घर में जे घने नहाती बा स्नान करे जाती, सेहे घने ओहे पात्र में थोड़ा सा गंगा जल के हमीमन उकर में मिलाए लो। मिलाल कर बाद में सेहे घने "हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे" कहते हुए दिन हमें यदि अपन स्नान करो थी, अपन नहा थी, तो हमीन के उतने ही पुण्य, गंगा में डुबकी लगाने से जितना भी पुण्य मिले, उतनी ही पुण्य हमके प्राप्त हो सके। और ई आज कर दिन में हमी के दान पुण्य करे कर दरकार है और गंगा माई कर पूजा करवाए कर दरकार रहे होवेल। पर एखान धरती छुआ जेहेतु चालो थे, सेकरे ले हमिन के पूजा करे के नखे। मानसिक खाली दुरिया से हमें मानसिक हमें यदि प्रणाम कर देती, माँ गंगा हमें के मोक्ष दाय दे और हमिन कर दे 10 प्रकार का कायिक, वाचिक और मानसिक जे पाप होवते हमिन से सके दूर का और हमिन के तो एगो मुक्ति कर डहार दिखाओ, मुक्ति कर रास्ता के दिखाओ। और हमी मन गोर लेके का कहो, जेनिया राजा भगीरथी कर। 14 पुरुष के तोय गो झिन उद्धार कर ले हे माँ, आइज तोय सहिन मोर परिवार में, मोर घर में, मोर आगे वाला पीढ़ी, आने वाला पीढ़ी, दोनों पीढ़ी के उद्धार कर कर लगिन मैं तोर जगह प्रार्थना करो थो, तोर जगह मैं माथा मस्तक करो थो कह के प्रणाम करके हमें के हर हर गंगे, जय गंगा मैया की जय हो।